बाहर भौजी भसरी वाली बहुत अच्छा कि हम लाइल बनी अरमान से। तब भौजी वो काम कर, जब तू अरमान से लेके आल बड़ू तो तारा बतार का सामान ना करता का तार बात नहीं के मानत नाम मानता झाँट छील के मुछ बना ले बहुते तो भतार बात मानने लगे। तो क्या हाल बा, आज हम फिर से बात कर ले बनी अशोक कर बेला अंड अवधेश प्रेमी। तो भाई आज की वीडियो बहुत खास बा, ऐसे कहना चाहता नहीं कि वीडियो को पूरा देखा बहुत मजा आता। वीडियो बना के बस एक ही मकसद बा, एक ही मकसद रहेला आप सभी को दिल से हंसाने के लिए, ना किसी को दिल को ठेस पहुँचाने के लिए। तो वीडियो को पूरा देखा, मैं देखने के बाद में भूल जाऊँ बिना कोनो लालवा सुन के आज के वीडियो स्टार्ट करते हैं। अरे भौजी भसरी वाली वाह बहुत अच्छा, ये खिलवाड़ ना करी सामान से, क्या बात है। आप लोग सुन रहे हैं कि लाइल बनी बड़ी अरमान से आ खिलवाड़ ना करी सामान से। अब हम तारा से कहल चाहती तार बहन थोड़ा सा नहीं बच के, अरे इतना पटा के पेलम नहीं कि हगबो को कम आ मुतबू ज्यादा। का कहत तारू कि चिखत नहीं का हम देखा भाई लोग, एक तो मोबाइल गिर जाता आ डर बा फूटे के, आ बाद में फूट जाए तो पैसा बाना हाथ में, आ वीडियो चलत नहीं कि मोबाइल किन ले। तो ऐसे मत कहो लोगन, प्यार से। भौजी तू तो इतना रसदार बड़ो नु कि ताहा कितनो चाटम नु तारा रस खत्मे ना हो, काहे कि ताहा आम नु हेता ता फूलल बा आ रसगुल्ला लेखन उजर बा। ऐसे कहल चाहता नहीं कि तू रसदार बारू, हम चटबो करम आ कस के चुसबो करम। का कहता के बोलमुआ अभी देखा भाई लोग, हम तो इनसे कहल चाहता नहीं कि हम ना चाहता कि भौजी के पेली, हम ना चाहता कि भौजी के चढ़ती। ऐसे कि अगर भौजी कुछ कर देम आ कोनो देख ली तो कही हाँ देखना सारा बुढ़ छुटना कितना खराब है यार, हो जाए कि पे लगता। वैसे भौजी कोनो बात ना आगे बोली। अरे भौजी भसरी वाली बहुत अच्छा, ए बोला मुआ लेवे के विचार नहीं खेका ना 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 हम ना ले, हम काम मतलब बा तहार जवानी बा, तू कुछो कर बाद में पेल दिया, बाद में फिर अपने भता से कह के गाँव मरवा देबो हम, तो हम का करम, हम तो रोए लगम ना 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 ऐसा काम ना कर। तो मन के दो आ नहीं मन तो मत दो, उसमें कोनो दिक्कत नहीं। खा भौजी ऐसे कहबू न कि बलमुआ अभी ले के विचार नहीं खे तो भैया पटा के पेलिए दी, काहे कि तो ऐसे भी तारा जवानी बहुत चढ़ल बा। ऐसे मत कह बलमुआ अभी, काहे कि सबको पता है कुछ ना कुछ करने का इरादा है, कि सबको पता है कुछ ना कुछ करने का इरादा है। तुम लहंगा उठाओ तो सही, हमको लेने के बहुते मजा है। भाग तोर बहन चोदो, हाँ तोर बहन जो हम समझते नहीं कि भौजी नीचे के बात करती, लेकिन ये बहन जो हेता हेता रसगुल्ला दिखा क्या कहती है ले के विचार नहीं के का। रे भौजी माफ़ करिए तो बहुत पेल देंगे गलती से, कौन बात नहीं। हम कहने नु कि तू नीचे के देवे के चाहता है वैसे भैया निकल ले आ तो रसगुल्ला ए भैया खा ना भौजी बहुत प्यार से देती हूँ, मतलब भौजी मुँह तो दी। अच्छा सब के हमरा के पटावल चाहे आ पटा के बदले में का करल चाहे, पटा के पेल चाहे ना भौजी। तो हम तासे कहल चाहते हैं कि ताके सब कोनो यही ला पटावेला पेले खातिर, तो गलती से कोनो से ना पटियो, कोनो से पट गइलू आ पटा के पेल देलक तो मुते के पड़ी। अब तारा ऊपर बा तो मुतबू कि ना पटबू। हमरा देहिया से देहिया सटावल चाहे। अच्छा हमरा देहिया से देहिया सटावल चाहे। अब देखा भाई इस सब के पता भाई, कोनो भी लड़की के कोनो लड़का देखेला नु तो लड़के के मन डोल देला, सब कोनो के ना हमार जैसन लड़का के। हम तारा से कहल चाहते हैं भौजी दे भी सटावल चाहता पहले ही खातिर, आ तारा मरा तो पहले ही खातिर, तारा के देखी पहले ही खातिर, आ तारा से प्यार करी पहले ही खातिर। तो सोच समझ के तू कोनो कदम उठाई, गलती से देख ले तो हंस दिलू, पट गलू तो दे पेल दी, मतलब कुछ भी ऐसा बारे में कमेंट कर लो ओकरा के कैसन तो करी, पहले पटाई प्यार से बोलाई आ फिर ओढ़नी बिछा के करी खूब ठोकाई। अच्छा सब के हमरा के पटावल चाहे आ पटा के बदले में का करल चाहे, पटा के पेल चाहे ना भौजी। तो हम तासे कहल चाहते हैं कि ताके सब कोनो यही ला पटावेला पेले खातिर, तो गलती से कोनो से ना पटियो, कोनो से पट गइलू आ पटा के पेल देलक तो मुते के पड़ी। अब तारा ऊपर बा तो मुतबू कि ना पटबू।